भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी। बाबू! क्या हो गया रे? अखबार में देखो क्या आ रहा। क्या आ गया? बजरंग ने पूरा कॉलेज में टॉप करया है। अच्छा रे। और देखो फोटो। हाँ भाई, फोटो तो आ रहा है। फिर किमे इनाम इनूम भी मिलेगा? हाँ, क्यों नहीं? इनाम मिलेगा क्यों ना? मेरा बेटा दिन रात पढ़या है, बहुत मेहनत कर रखी है उसने। देख कितना सुथरा लगा अखबार में। और न्यारा ही दिखा सारा तै। चलो भाई, सुथरा काम हो गया ये तो। चाल तो, या खुशखबरी बजरंग ने देंगे। थोड़ा गोबर पड़या है, मैं आऊँ हूँ, चाल इतने। आए माँ, आज भी गोबर पाथेगी, चाल ना मीठा बना ले किमे। ठीक है, हलवा घोट ले आज। ठीक सै बेटा, तेरे पास काम भी सुन। हो धन खोवणिया नींद नशे में। बजरंग रे। भाई। हाँ माँ। माया मिल क्या करा है? जागे। छन्नी गेरू था। हो परम गति को। या टोकरी तो मन्ने दे दे बेटा, और खुशखबरी सुण तेरे बाबू का। सुन के देख ले। हाँ, बेरा ही था यो तो मन्ने। म्हारे सरका थे, फर्स्ट तू आओगा बेटा। बाबू, इब मैं आईएएस की तैयारी करूंगा। कर ले भाई तैयारी, बढ़िया नौकरी लागेगा, अपना ही नाम होगा। और गरीबी दूर होगी बेटा। बाबू, आईएएस की तैयारी करती हाणा खर्चा लागे है, और सारे रुपये इसका ला दोगे। वो तमन्ना का रिश्ता कर रख्या, उसका ब्याह कोनी करना? फिर बेटी यो के इब जा है, तमन्ना के ब्याह पाछे भेज देंगे। तो बाबू भेजना तो इब्बे पड़ेगा, चाहे रुपये कितने तो ओल सोल करने पड़ो। कितना करोगे? सै दो आने जेब में? आए गुंजन, यो गया सा ए कोन्या, इब पहले बहस करण लागे थम। बहस तो मैं साचली करूँ हूँ, मन्ने आगे दिखे है, इस घास में तो गाजर काट काट के तम सब्जी बनाओ हो, आईएएस कितना बना दोगे इसने? ए बेबे, ना रोना गेरा मेरा बेटा पे, भगवान सै इसका रुखाला। और बेटी, यो सब कर्मा का खेल हो है। इसकी किस्मत में आईएएस बनना लिख रहा है तो बनेगा यो। इसने छोड़ो ना बाबू, मैं मल्लू धोरै जाके आऊँ, किमे पीसा का जुगाड़ हो जा तो। ठीक सै बेटा, कर। तारा क्यों करूं रुपया ने? तार दे। ये तो डट जा। आन मांगता कटोरा लेके भीख। क्यों म्हारा जलूस काढ़ा है तू? जलूस कौन सा काढ़ दिया माँ? तन्ने तो राजी और होना चाहिए, अक मेरा देवर अच्छा नौकरी लागेगा। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई भाई, अड़े क्या तै बैठा है? रोटी खा ले ना। मन्ने भूख कोनी बेबे। तन्ने रात में भी रोटी ना खाई और नू दुखी रहना तै के तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी? के हो रहा है? बाबू, देखिए भाई, रोटी ना खाता। कह बे कह ली। बन गया तू अफसर, तू खा ले अगन होके। के सोचा है? ये कोर्स उनके होया करें जिनका बाफर पीछे पड़े हो। आड़े चिंता हो रही है, छोरी ने बाहर तै कुकर ठावांगे। बाबू, जब मारण की किसने कही थी? भाई तो पहला ही घणा दुखी हो रहा है। और के करूं, उल्टे काम यो करा है। भारद्वाज तै बात हो रही है, ट्रांसपोर्ट में चला जाइए। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है? जाए, तू भी खा ले रोटी। अपना साथी मेरा भी जी ना करता बाबू रोटी खाने। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। वो टूम ल्या के दे। के करेगा? बेचूंगा। बावली बूच हो रहा है के? बेचण खातर बनवाई थी मन्ने? बजरंग का ब्याह खातर बनवा रखी है बहू की टूम वो। बजरंग ती देणे और रुपये। वो बन जाएंगी फिर दोबारा टूम, बजरंग ती देणे हैं तने। बणो चाहे ना बणो, वो नू घुट घुट के मर जाएगा। ये बेहूदे काम करणे छोड़ दे। एक एक रुपया जोड़ के बनवा रखी है मन्ने वो टूम, अर तावली सी बने कोनी। तू ल्या के दे दे, एक बार कह दिन तेरे ते ही। मैं तो कोनी दिंदी। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, तू इननै भूल ना जाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, तू इननै भूल ना जाइए। कर ले तेरा बैग पैक। मेरी बात सुन भाई, तेरी माँ ने तेरे ब्याह खातर टूम बनवाई थी और वो टूम बेच के 1,20,000 रुपये ल्याया हूँ। इन तै चाहे तू आईएएस बन और चाहे उड़े धक्के खा के उल्टा आ जा। ये हैं, इनका सिवा म्हारे पास किम्मे नहीं है। इन रुपयां में के होगा बाबू, ये तो 3-4 महीने चालेंगे। दिल्ली है वा, और कोर्स चालेगा 5-4 साल। तन्ने ताने मारण तै सिवा और कोई काम कोनी। ले, मैं तो भलाई की बात कहूँ और आपने ताने लागे हैं। बेटी, मन्ने मेरा ब्योंत तै ज्यादा करके दे दिया। इब इन में चाहे किम्मे करो और खत्म हो जाए तो भाई सीधा घर नै आ जाइए और अपना दिहाड़ी मजदूरी कर लिए। ना, ये ढूंढ बेच के ना, वो भी इसका सट्टा लगा दियो। ओ भाई, तन्ने किसे की सुणन की जरूरत कोनी। तू जा और मेहनत कर उड़ै, कामयाब होके दिखाइए बस। हाँ, हो लिया कामयाब। सुई बस स्टैंड पर आड़े तन्ने रेहड़ी लाता नहीं दिखा दूं तो मेरा नाम बदल दिए। तेरा कूणी मारूंगा, चुपचाप नहीं रह। आजा रे। ले जा इसने, सर पर बैठा कर रख्या कर, कर दे घर का नाश। बस बेटी, क्यों कहस करण लाग रही है? तो बाबू, मैं तो सही कहूँ हूँ, मेरी कोई सुणता तो कोनी। तू नू बता, मरदा के नहीं करदा, टूक क्यों नहीं खांदा? इब रपिये नहीं दिया तो हम के करां? भूल जाना तू मुझे, जिंदगी संवारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना। तेरा गम रुलाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा, तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा, तू कल बिछड़ जाएगा। मुखर्जी नगर जाना है। चल पड़ेंगे। कितनी दूर है? 8 किलोमीटर है। कै रुपये लेगा? 250। 250 रुपये। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम। अरे भाई, कोई कमरा मिल जाएगा? कमरा तो एक तो है भाई नजर में, मेरे एक कमरा ध्यान में है, पर रुपये 8000 लागेंगे उसके। 8000? हाँ। मन्ने तो कोई इसा चाहिए था, 2-2.5 हजार तक मिल जाएगा। 2-2.5 हजार वाला तो भाई फिर पूरे शहर में तो देख मिला कोनी। उरे तै थोड़ा 8-10 किलोमीटर बाहर ने जा, मुंडकानी साइड में, उत मिल जाएगा। क्या हो गया? ये भाई ने कमरा लेना है। कमरा लेना था किराए पर। तो मैं कहूँ उरे दिल्ली में तो देख मिले कोनी, बाहर जाना पड़ेगा मुंडका साइड में। 1000, 2000, 2500 वाला चाहिए भाई ने। गाम गुम में कितने मिल जाएगा, उरे कोनी मिला 8-10 हजार तै कम भाई। चलो, कम से कम। ठीक है भाई। ठीक है अंकल जी। ठीक है भाई। देख भाई, ये आड़े रहिए तू ढंग से रह, जै घणी एंड बैंड करेगा ना, हाड भी टूट जाएंगे। बाहण बेटियां का घर है हमारा, ठीक। ठीक है? अर नशे पत्ते करेगा ना, वे भी नहीं करने हैं, ये अपना बाहर रहिए किते। ना, मैं तो पढ़ण खातर आया हूँ, नशे पत्ते कित करूँ था। हाँ, बस तो सिंपल रहिए जिस तरह हम रहां हां। सिंपल रहांगे। देख भाई, मांस मीट खांदा हो ना, वा भी बता दिया हम बजरंग बली के भगत है। किसने लिया है भाई तू? माँ, यो किराएदार है, कमरा देखेगा अपने। कमरा तो देख लिया भाई, पर किराया है 2000। आंटी, यो न्यू कह था 1500 रुपया मिल जाएगा। अरे, ये रेट है ना, 6 महीना पहला थे, इब किराया बढ़ रहा है सारे किते। माँ, कोई बात कोनी, यो कमरा खाली पड़ा है, दे दे 1500 रुपया में भाई ने। रह लिए भाई, रह, मेरी माँ तो न्यू कहा करे। अच्छा, रह ले भाई। मेरी बात सुनो आंटी, 1500 की तो कहो थे, 1200 रुपये दे सकूँ मैं तो। ले, ये 1200 पै आ गया, कोई मतलब सै यो? भाई रह, कोई दिक्कत कोनी, 100-200 रुपया की, कमरा देख बढ़िया यार, बेड रहा, पंखा रहा, ठीक है, अटैच रूम है हमारा। देख लो, मेरे तो इतने बनेंगे महीना में। कोनी तू 1200 दे दिए, चल। तुम्हारा तरीका तो रहना पड़ेगा फिर। ठीक है। रह लेगा, समझा दिया मैं। तू ए सै नाश की जड़, समझा दिया। किमे काम भी कर ले, याड़ै बैठी। सारा काम करके बैठी हूँ धूप में। लिया सामान है। और? कै रुपया का आया? यो पुराना मिल गया था, 700 रुपया की दोनों चीज। सस्ता ही मिल गया। तो रोटी भी बनानी आवे है? ना, आंदी तो कोनी, सीख लूंगा। अर नहीं तो चावल बना लूंगा, कुआं खिचड़ी बना लूंगा। तू बाहर खा करता ढाबा पे। ढाबा वाला खर्चा कोनी पाटे, 40 रुपये थाली है उड़ै तो। आड़े बनानी पड़ेगी संदीप। तन्ने सही सोचा, 2 रुपया की बचत हो जाएगी। संदीप, इसने भी के सोचा यो आड़े लाण का सामान? इन्हें किमे बनाना तो आता है ना, आधा काचा खाओगा अर आधा पाका। ए बावली, यो गरीब है बेचारा, पढ़ाई खातर भी 8 किलोमीटर ती पैदल जा है, भाड़ा के भी रुपये कोनी लगांदा यो, ओड़े भी 2 रुपये बचावे है बेचारा। ठीक है भाई। भाभी, ए भाभी। के बात? क्यूकर चिल्लाण लाग रहे हो? के सलाह तेरी? अर के मन में, नू बता दे मने। म्हारा तो किम्मे मन में कोनी, थम तो धक्का तै पीछे पड़ रहे हो। अर जो गरीब ने दुखी करे ना, भगवान देखे है। दुखी तो तन्ने हम कर रखे हैं। ई मकान में बैठी नागण की राह कुंडली मारे तू, कद खाली करेगी? खाली क्यों करां हम? मेरा सुसरा दे के गया था हमने, कती भी ना करां। अर तेरे सुसरे पाछे तेरे लोग ने के करया था, उ बेवड़े ने? गहण धर के गया था, किसने छुड़वाया था? मन्ने। तो मेरा हक बना ही के ऊपर। हमने के बेरा उसने कद गहना धरया था? के बेरा थम झूठ बोलते हो, म्हारा आगे तो कोई इसी बात आई भी कोनी। फिर इब बता दी ने, उसका तो भरोसा भी कोन्या, अक वो जीवे सै के मरे सै, कै दिन बाट देखां? बाट तो देखनी पड़ेगी। यो कौन है? किराएदार सै यो। ओ हेलो, ठा के कुछ देगा बे, बाहर हो ले आड़े तै। ओ छोड़, इसने किमे ना बोले। क्यों ना बोलूं? थारा ही ठौड़ ठिकाना कोनी, इसने कड़े रखोगे? ओए, घणा चौधरी ना बने, म्हारा ठिकाना क्यांए कोनी, म्हारा ढूंढ होगा यो। यो पकड़ के सोटा मुंह में मारूंगा, आया ठिकाना आया। आज तो इतना बोल रहा है, आगे ना बोलिए। तो भाई, थमने थारे हिस्से का मिल तो रहा है, याड़े भी कब्जा करने की फालतू बात मत ना करे। बालक सै तू, तेरे ना बेरा। अरे भाभी, घर कुणबे का काम है, जाती 2 महीने का टाइम दे के जाऊं हूं, के तई मकान ने खाली कर दिए, ना तो फिर देख लिए तू मन्ने जाणा आच्छी ढाला। ताऊ, अगले ब्याह की जी ने बिचारे हैं, अर तू कोए जवाब भी कोनी देंदा। बेटा, म्हारे गेली तो वा बन रही है, बोला मार रे मार, मारे क्यां तै, हाथ में हथियार ए कोनी। इब डटना पड़ेगा, पीसा का ब्योंत कोनी भाई। इतने लंबे रिश्ते चाल्या कोनी करें ताऊ, तन्ने भी बेरा है, 1 साल होण ने हो रहा है। बेटा, बेरा तो सै, फिर के छोरी ने सुक्की भेज द्यां के उनके, किमे तो रसमूना करना पड़ेगा। वा बात तो मैं समझ सकूं हूँ, अगले तो कोनी समझें, अगला के आड़े थोड़ी रहा है छोरा। तू जित तो नू कह था भाई, मेरा घर बरगा ए काम है, मैं कहूँगा उस तरह ही चल लेंगे। तो ताऊ, मन्ने घर बरगा काम था जिब्बे 1 साल कढ़वा दिया। इब कम तै कम डेट फिक्स तो कर लियो, अक भाई फलाणा दिन कर लेंगे। 6 महीने और काढ ले, दाणे आ ज्या हैं, अर किमे नींद नींद तै ठाई पटकी करांगे। 6 महीने तो घणे हो जाएं ताऊ। आखिरी तारीख सै भाई। चलो। बेरा म्हारी हालत के है। मैं तो समझू हूँ, मन्नै तो सारा ही बेरा है। ले अगले तै बात करके फिर बताऊंगा तन्नै के जवाब आवै अगले का। बात कोनी करणी, मनाणे हैं, तू मना लिए उननै। ठीक सै तो। चा पीऊगा के? ना भाई। बणवा दूंगा? ना, ना, ना। ठीक सै। ठीक सै। यो काम जरूर करिए। ठीक सै। ये दुनिया, ये महफिल। माए। हाँ। आज तो कड़ दर्द हो रहा करड़ा। क्या तेरे? मन्नै बेरा ना था, तेरे तै पूछूं के। बेटा, तू कित जावे है? आंटी, मेरे पै आड़ै पढ़ाई कोनी हो। क्यों भाई? क्योंकि देख लिया, वो आए थे, कौन थे थारे? बेटा, वो इसका चाचा है, उनकी तो आदत खराब सै। मैं सरपंच तै बात करूंगी, वो उसनै समझा देगा। तन्नै कोई दिक्कत कोनी होवै, तू रही जा आराम तै। अरे भाई देख ले, बाकी तेरी मर्जी है, उननै कह देंगे, तेरे तै क्यां नै बोलैं थे, इतना सस्ता कमरा कित्ते कोनी मिलै। देख लियो भाई, आगे न्यू पढ़दे हाणी समस्या हो मेरै। बेटा, सारी बात समझू हूँ, तू भी देख, अपणे घर जिसी बात हो रही है, म्हारे परिवार में मिल रहा है तू तो। अर आप किसे और बाबत घर क्यों छोड़ो हो? असली मालिक तो हम ए हैं, जै म्हारा कसूर हो ना, तो घर छोड़ो भी। ठीक है भाई, म्हारा कसूर हो तो सौ बर जा। ठीक संदीप, कोनी जांदा फिर। धर दे यो सामान भाई। ले, चा पी ले। चा के मैं पिया करूं? मन्नै सोची सिर में दर्द हो रहा होगा, घणी देर तै पढ़ण लाग रहा है। ना, चा कोनी पीऊं मैं, ले जाओ। ठीक है, बाकी न्यू तो बता दो किस चीज का पेपर है। संदीप बतावै था कि थारा 10 तारीख का पेपर है। परी का है। परी का? फिर यो पेपर देने के बाद थम नौकरी लाग जाओगे? हाँ। ठीक सै, लाग जाओगे। दूध ले आऊं थारे ती, जे चा ना पीते तो? थोड़ी देर पढ़ लेण दोगे मन्नै? ना, तू के सोचै है? सरपंच धोरै जाओगी तो मैं दाब में आ जाऊंगा, मैं मान लूंगा उसकी। जे नहीं मानता तो उरे क्यों आया है? एक तो या जुबान नीचे रख के बात करया कर मेरे तै, तेरे तै सौ बार समझा रखी है। तू के सोचै है, जब सारा गाम कट्ठा हो जाएगा, जब भी मैं मान जाऊंगा? रपिये दे रखे हैं। फेर खाओगा के हमने रपिये दे रखे हैं तो? मकान कोनी देऊं, सौ बार कह ली। मैं जा, किम्मे कर लिए। मैं न्यू कहूं, तू जाणती कोन्या, रपिये भी देगी, हाथ भी जोड़ेगी, पां में भी पड़ेगी अर घर भी छोड़ के जाएगी। तू रहण दे, चाहे कितने पैर पटक ले, मैं तो अपनी बात पर न्यूए टिकी रहूंगी। यो घर मेरा है, मैं रहूंगी इस घर में। भाईचारे मनाण आया सूं, मान जा, मतना कोर्टां चक्कर कटवावै, ना एक फटकार नहीं उठेगी तेरे तै, ब्योंत ना तेरे कान्ने का भी। तू चाहे कित्ते चला जा, तेरे तै कह दी ना, यो घर मेरा था, मेरा है और मेरा ही रहोगा। ना डरावै के तू मन्नै, के समझ रही है? तू के समझ रहा है? मैं तेरी भाभी लागू हूँ और भाभी माँ समान होया करे। समंदर में रह के मगरमच्छ तै बैर मतना लेवै। रहन दे, तू मगरमच्छ है। मैं भी देखूंगा, तेरा आगा अर मेरा पाछा, ई घर में क्यूकर रहवै सै तू? मैं तो न्यूए रहूंगी, समझ गया? ले लिए क्यूकर लेवैगा यो घर, तेरे जिसे बहुत देखूं मैं। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। कितनी बे कह राखी है, तेल घलवा लिया कर इस सिर में। ए माँ, तेरे हाथां तै मालिश कराओ ना, मजा ए अलग सै। माँ, मटिया तेल ले आऊंगा, छिड़क के इसके बाळां में आग लगा दे, एक भी ढेरा कोनी रह घर, अपना भी पैंडा छुटेगा। बताऊं के, ढेरे ना टोहती। हैं? क्यां तै बिस्तर बांध लिया रे? आंटी, फेल हो गया मैं। बेटा, न्यू क्यूकर? तू तो बहुत पढ़्या करता, तन्ने तो दिन रात एक कर राखी थी, किस तरह फेल हो सके है तू? बस आंटी, मेरा आईएएस बनना किस्मत में कोनी। दिहाड़ी मजदूरी करनी लिखी है मेरे कर्मां में। जाऊँ मैं गाम में। ओ भाई, घणा जी दुखी ना करे, इबकै फेल हो गया, फेर मेहनत कर थोड़ी सी फालतू, आगे के बेरा कामयाबी मिल भी जावे। अर एक ही बारी फेल होण तै हार ना मान्या करें, इंसान नै कोशिश करती रहना चाहिए। थामनै मेरी जिंदगी का बेरा कोनी। जो एक बार मौका हो ना, मेरे पै वो भी कोन था। बेटा, नू ना करे रे, कोई बात कोनी, दोबारा मेहनत करेगा तू अर कामयाब हो जाएगा। आंटी, थामनै मेरे घर के हालात का कोन बेरा। मेरे घर के बहुत गरीब हैं और मैं आड़ै आ रहा हूँ ना, ये मेरे माँ बाप ने टूम बेची है, जिब आया हूँ। जमा गरीब हैं हम तो। बेटा, आज तै तू नू सोचिए कि मैं तेरी माँ हूँ और तू मेरा बेटा है। और जे तेरे धोरै पीसे नहीं है ना पढ़ाई खातर, तो किमें पीसे हम लगावांगे। बस तू कामयाब होके दिखा बेटा। चल इब भीतर। नैना, सब्जी रोटी बना ले बेबे। दुख जाएगा, सुख आएगा। बाबू, वो थारा आईएएस आण लाग रहा, उसके स्वागत खातर किमें तैयारी करो, माला मूला मंगाओ। बेटी, क्यों मजाक करण लाग रही है? इब तो उसके पेपर ही ना हुए हैं। हो लिए बाबू पेपर। माँ, किमें हलवा हलवा बना ले, तेरा बेटा आण लाग रहा आईएएस बन के नै। फिर बना लेंगे बेबे। के हलवा बना लेगी माँ, उसकी रेहड़ी लवाण की तैयारी कर ले, वो तो पहले पेपर में फेल हो गया। तन्ने कौन कहा था बेटी? थारे बेटे धोरै फोन आया था, कहवै तो उस समय फेल हो गया। इब तो हो ले राजी, तेरे तो घी के चसरे होंगे। सब तै पहले तेरा ही रोना पड़ा था, उसके तो कर्म माड़े सैं, दो डंग आगे चाल हैं। माँ, कर्म तो बणाए तै बणै हैं, वो तो उड़ै हांडै लुंगाड़ापणा करता, पढ़ाई पे ध्यान थोड़ी ना दिया उसने, उन रुपयां का और नाश कर दिया। ए, तेरे घर का बालक सै वो, पड़ोसियां का कोनी, इतनी भी नहीं उड़ाया करें। म्हारे घर का होता ना तो म्हारी मानने, पर ना, सारे कुणबे तै ऊपर होकर लिकड़्या करता है, टूम और बिकवा दी। ए बेटी, म्हारा फर्ज था, हमने पूरा कर दिया, चाहे वो कामयाब हो चाहे ना हो। कर दिया ना बाबू, इब देख सारे गाम में क्यूकर ढमढमा फूटैगा, थारे छोरे का आईएएस बन गया। देख, के राजी हो रही है। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। के करण लाग रहे हो? चावल बनाऊंगा। बंद क्यों करा है? इब थमने कोई काम करने की जरूरत ना है। क्यों? आपने आज पाछे म्हारे रोटी खाणी है। ओ सॉरी, म्हारे नहीं, अपने रोटी खाणी है। संदीप, यो सामान ठा ले सारा। आप मन्ने बताओ, के खाणा है? जो आपने पसंद होगा ना, वो ही बना लूंगी। आप तो बस पढ़ाई में ध्यान राखो। थम पागल हो रहे हो के? पागल हम कोनी हो रहे, पागल तो थम हो रहे हो। जेड़ै तीन आदमियां का खाणा बणै है, ओड़ै चारां का बण जाएगा। अर न्यू भी थारा पढ़ाई करना जरूरी है, ना कि यो काम करना। ये तो घर भर का काम हो रहा है, ऊं दुखी हो रहे हो। पढ़ भी जाऊंगा यार, ये चढ़ा दिए थे बण जा रहे। इन चीजां खातर तो थारा पहले पढ़ाई में थोड़ा कम ध्यान था, अर इब जब प्रॉपर ध्यान पढ़ाई में होगा ना, तो सारे काम ठीक होंगे। बस पढ़े जाओ, यो सामान तो मैं लेके जाऊँ हूँ, उस पर तो सारा उठे कोनी एकदम तै। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। डिम्पल। हाँ बाबू। 50,000 रुपये ले जा और सीएससी सेंटर पे गेर आ। सीएससी सेंटर? किसके गेर के आणे? बजरंग के खाते में गिरवा दे। फिर 50,000 रुपये ले कड़े तै? 30,000 की तो भाई गां बेच दी। गां तो नोहरे में बंध री है। अरे सांझ नै खोल के ले जाएगा। और 20,000 रुपये मल्लू पै ल्याया हूँ। फिर बाबू बजरंग फेल हो गया था, इब पढ़ाओगे क्यूकर? वो जिद्दी कर रहा है, न्यू कह घर नै कोनी आऊँ, एक मौका और दो मन्नै। ठीक सै भई बाबू, ना मानता तो पढ़ लेण दे फिर। और के करां भाई, के बेरा किस्मत जोर दे दे उसकी। तो माड़ा मन ना करो बाबू, किस्मत जोर देगी। मन्नै मेरे भाई पे पूरा विश्वास है। बस भाई, या चिंता खाई जा है। बाबू, ठीक सै, सही हो जाएगा जब नौकरी लाग गया तो। चलो भाई, अपणे आली कोशिश तो करने लाग रहे हैं। आ जाओ। आगे यो भगवान जाणे भाई। जो होणा होगा वो होके रहेगा बाबू। नैना। क्या हो गया? एक बार फोन ल्याओ ना थारा। फोन तो घर में एक ए है और वो ही संदीप लेके जा रहा है। तेरे फोन के क्या हो गया? बेरा कोनी, वो पहले तो चार्ज लाऊं था जब खुल जाया करता, आज खुल्या ही कोनी, खराब भी हो गया जमा ही। अच्छा। नो, कोई क्वेश्चन समझ में नहीं आया उन्हें, तो ऑनलाइन देख लिया करता। फिर तो थारे ती फोन घणा ही जरूरी है। जरूरी तो है ही। संदीप आला दे दिया करो मन्नै घंटक, मेरा काम चल जाएगा। ठीक है। बाबू, 4 दिन हो गए इस सिलेंडर नै, क्यों ना भरवाते तम? ए बेटी, पीसे कोनी, थोड़े दिन चूल्हा पे काम चला ल्यो। अच्छा, और उस बाबू तै 50-50 हजार रुपये पूछाण ती रपिये हैं, डांगर तमने डिगा दिए, टूम थी वो बेच दी। तो फिर के करां, उसकी पढ़ाई तो पूरी करवाणी पड़ेगी, खर्चा तो भेजना ही पड़ेगा। तो कितने के रुपये दिया करे? जब वो गया, जब 1,20,000 रुपये ले गया था, ये दोबारा फिर 50,000 भेज दिए। कर दिया काम, फेर दिया सारे रुपया पाणी। ये तो के बात होगी? हम भी न्यूए सोचां हो कामयाब हो जा, मेहनत करण लाग रहा छोरा। तू तो न्यूए टाटे जा है गुंजन बेकाम नै। तेरे पे मांगे हमने रुपये, अक तेरे घर क्यां पे मंगाए हैं? माँ, टाटण की बात कोनी। फिर क्यों कूदै है बेबे तू? म्हारा छोरा अर हम रुपये लगाणिये, तेरे ती तो कोनी कि एक तरह पीहर तै ल्या दे हम। मैं घर नै देखण लाग रही हूँ, वो छोरी का रिश्ता कर रख्या, वो 6 महीने तमने आगे डिगा दिया, ब्याह कोनी करणा के बाबू? तो कर देंगे। हाँ, तो फिर कद कर दोगे माँ? और काल नै छोरी पाट आगी, फिर क्या करोगे? कित कित मुंह लुकाते हांडोगे? गुंजन, तू के बोलण लाग रही है? तन्नू भी बेरा है। ठीक कहूँ मैं, तमने छोरी की उम्र तो दिखती कोन्या, बूढ़ी करोगे इसने। ए बेबे, हमने सब किमे दिखे है, कढ़ाई में तलना ना हो हमने। म्हारे पै जिसा होगा ना, उसा हम आपे कर देंगे। क्या कर दोगे माँ? सबका जी काट काट के उड़ै रुपये पहुंचाओ तम। तेरे तो उसकी आग लाग रही है, न्यू कह दे ना। अच्छी लाग रही है, कोन्या बणा वो आईएएस, चाहे कितने राम भजन भज लियो तम। जब तो रोणा पड़ रहा है इसका, शुरू तै लेकर आज लग इसे का दिवाथड़ा पड़ रहा है छोरे पे। तू ये चुप हो जा। क्या चुप हो जा? जब आए तो चुप रहो, उतनी चोटी में बैठा है। के बैठ गई चोटी में? अपना घर ढूंढ तो देख ले कम तै कम। के आग लाग रही ढूंढ में, के देखां? मेरे ओड़ की तो माँ आग लाग रही है। वो दो घूंट दूध की ले लिया करते, तमने वो भी ना सुहाया। ला दो इस ढूंढ कै आग, बेच दो इसने भी, बनाओ उसने ऑफिसर। अरे कटोरा लेकर ने सड़क पै हांडिए भीख मांगता। देख, ए क्यों न्याल हो रही है? ये शिक्षा दे रखी तेरे घर क्यां नै, किसे का साथ ना दिए, तेरा तेरा भरिए। इसने तो वो काम कर रखा, इसका भरया, जगत का भरया। तू भी चुप हो जाया करे। मैं तो चुप सूं, मेरे छोरे ती किमे कहने की जरूरत नहीं है भाई, तेरी बन्नो ने समझा लिए, ना तो या रपिये देंदी, ना या खूब बात करदी। ठीक सै, समझा दूंगा इसने, कोनी बोलेगी। माँ बाप जीवैं उसके, और ना तेरे पे मांग दे चवन्नी मैं। सुन गई? तू कहो है, यो तो बेचारा सारा लाणे लाग रहा है। यो ए सै रांड का गुलाम ना, म्हारे आला था मुंह फिर जा इसका 1 मिनट में। इतनी बोलै या। तू भी बोलण दिया करदा के मन्ने इतनी? 24 घंटे कांस होगी इस घर में तो। लिया है? हाँ, लिया। कई देर होगी मन्ने तो बाट देखदे ने। लो, चेक कर लो। चेक तो के करना है, जब इतना भरोसा करके लेके आए हैं तो ठीक ही होगा। 32,000 रुपया का है यो, नया तो 85,000 रुपया का हो है। जब ये तो पुराना मंगाया है, 2600 की किस्त है ना? शायद 2600 की है, पर 5 तै 6 तारीख नहीं होनी चाहिए, टाइम पर किस्त भर दियो। ना ना जी, टाइम पे किस्त दे दिया करूंगी। ठीक सै तो देख लो भी, चेक कर दियो, कदे पाछै न्यू कहो खराब है। जिसके खातर मंगवाया ना, वो अपने आप ही चेक कर लेंगे। मन्ने तो चलाना ही ना आता। ठीक सै तो। ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद। ठीक, कोई बात नहीं। लो। के है यो? लैपटॉप। आपका फोन खराब हो गया था ना, इब आप इसमें पढ़ाई करियो। किसका है यो? मैं ले आई हूँ थारे खातर। मेरे खातर? मेरा तो काम चालै तो था संदीप वाला फोन पे। ना, फिर भी एक एक घंटा पढ़ाई करण में फोन में दिक्कत नहीं होवै थी? एक तो इंसान रात नै वारी तै ही पढ़ै अर सुबेरे जल्दी उठ के, अर एक बस 1 घंटा मिलै सारे दिन में, फर्क तो है ही। नैना, थारे स्यान कुकर तारूंगा मैं? बस आप नौकरी लाग जाओ, म्हारे स्यान तो न्यू उतर जावेंगे। Our new कह्या करै, स्यान होया करै दूसरे का, अर जे अपना मानो हो ना, तो आज पीछे या बात ना कहियो। ठीक सै नैना। इसने चेक भी कर लियो। देखूं हूँ, मन्ने कदे चलायोड़ा तो कोनी। धीरे धीरे चलाना आ जाओगा आपने। और आप बताओ तो थे कि थोड़ा बहुत तो ओपन करना हर इसमें। ये तो आसान है, ये तो मैं कर लूंगा, सारा कर लूंगा। 2 दिन में तो इसने खोल के बांध दूंगा ना तो मैं। कुछ खाण का ल्याऊं के? बता दो के बनाना है। ना, इब तो भूख कोनी मन्ने। सुबेरे तो बस रोटियां खा रखी है दो। कुछ हल्का खाना बना देती। देख लो। ठीक है, मैं मैगी बना ल्याऊं थारे ती। मैगी? ठीक है, बना ले, थाम ही नै खानी होगी। अगर आप खाओगे तो आपके साथ मैं भी खा लूंगी। दिल दीवाना। चलो, ले आओ। पागल मेरा हो गया। तमन्ना, ए छोरी, खड़ी हो। क्या हो गया? क्यां तै रोण लाग रही है तू? हाय माँ, मन्ने एक बात बता, मैं साची ए बोझ हो रही हूँ के इस घर पे? क्यां तै मेरी लाडो? अर बेटी कद तै बोझ होण लागी माँ बाप का घर पे? माँ, जब बोझ नहीं हो तो भाभी मन्ने इतनी इतनी बात क्यों कहने लग रही है? भाज्जेगी, के बात, इसे लक्षण है के मेरे? बावली हो रही है बेटी, उसका तो तन्ने बेरा आदत का, भोंकण की आदत सै उसकी, भोंके जागी, तेरा के लेगी? तेरे माँ बाप जीवै हैं ना, इतना तो तन्ने हालण कोनी द्यां। पाछै बेबे भगवान रुखाळा सै तेरा। तो मन्ने के बिगाड़ दिया? मेरी कोई शिकायत आई हो या मैं किसे गेल्यां देखी हूँ? किमे शिकायत कोन्या बेटी, हमने यो 6 महीने ब्याह का डगा दिया ने, जब इसकै आग लागी, अक या छोरी ठाई क्यों ना बारणा आगे तै, अर सब तै घणा रोणा इस पर पड़ रहा बजरंग का। वो बजरंग नै जमा देख कै राजी कोन्या, तेरा बाबू नै 50,000 रुपये पहुंचा दिए। आए वो छोरा अपणे पायां पर खड़ा हो जावेगा, हैं? इसने भी तो सहारा सै, अक वो एकला खागा। माँ, मैं कहना तो ना चाहती, पर मैं नू चाहूँ मेरा भाई आड़ै आ जा। भाई की वजह तै मन्ने इतना सब कुछ सुनना पड़ रहा है। हो रहा माँ अफसर अफसर, आड़े के दिहाड़ी कर लेगा भाई। तमन्ना, किसी बात कर रही है बेटी? तू भी न्यू कह तेरे भाई खातर। तो के करूं? तन्ने सुणदी कोनी के? थमने कोसै, मन्ने कोसै, एक भी मौका जाण दे भाभी। के करां फिर, सुणनी पड़ेंगी। मैं तो न्यू कहूँ, भगवान मेरे बेटे की किते सुण ले ना, तो इसका मुंह बंद हो जा, मेरी तलाकण का इसका। करां के? किमे खाण जोगे आपां ना माँ, बैठण जोगे आपां ना, दिन रात कोसे चाहे, ताने मारी चाहे, खुद के घर में आपां पराए हो रहे हैं। कोई बात ना बेटी, किमे बात कोनी, हमें बुरा ना मानदे, तू क्यों मानै सै? अर तू तो को दिन की है, ब्याह दूंगी, तू आंख्यां भी ना दिखेगी आड़े, बोली, भौंकण दे नै, कुतिया सै या तो। चल, our new एकली बैठ के ना रोया कर ना, समझ में आगी? बजरंग। हाँ आंटी। पहले तो मुंह मीठा कर माँ। हाँ बेटा। किस खुशी में आंटी, मन्ने बता तो दो। थारा पेपर जो क्लियर हो गया। अच्छा। और इब तो खाणी पड़ेगी मिठाई। आंटी, या मेहनत आपकी है, मेरी कोनी। ले, म्हारी क्यूकर होगी? और के? दिन रात पढ़ाई तो जब थाम मेरा साथ नहीं देवा ना, तो मैं उल्टा गाम में चला जाऊंगा। पहले आप खाओ इसने। ले, मान्या कोनी, ले। ना आंटी, खाओ, खाओ। हाँ, दोहरी है। ना आंटी, खाणी पड़ेगी। मना ले खुशी, इब मातम मनाओ, मातम है। के बोलण लाग रहा है? बताऊं के, क्यों मनावां मातम हम? ये पकड़ कोर्ट के सम्मन है। कही थी ना, अक मेरे तै पंगे मत ना लेवै, यो घर खाली करणा पड़ेगा। कोर्ट में मिली है मेरे तै। चाचा, किसी बावली बात करे है? हम तेरे बालक सां, कौन से बेगाने हां? हाँ काका, तमने तो म्हारा साथ देणा चाहिए कि हम एकले रहे हैं, तम म्हारे पीछे लाग रहे हो हाथ मैं धो के। किसे का साथी कोन्या, मेरा साथी सिर्फ रपिया है, अर रपिया फूक राख्या है घर पे। यो घर मेरा है, तम के मैं ना मांगते इसके? बढ़िया सोच है चाचा, रुपया के लिए औलाद कोनी दिखदी। अरे मन्ने फालतू बात करनी है कोनी थारे गैले, परसों की तारीख सै, आ जाइए। माँ, के कहवे काका? अर दादा ने तो अपनी अलग-अलग जमीन बांट राखी थी, इब क्यूकर इनका हक है? के बताऊं, नू कहे तेरे बाबू ने गिरवी धरी थी इनका जमीन। आंटी, किम्मे कोनी हो, आप वकील करांगे। और यो केस में फ्रॉड लागे है। फिर ये कागज तो बनवा लिया, यो कोर्ट में तै। यो तो बनवा लिया, लेकिन आप वकील करांगे जी, बेरा पट जाएगा इनमें कितनी सच्चाई है। हाँ बेटा, तन्ने फिर भी ज्ञान सै, तू बेरा लगा। चलो। बता भी केपी, किस तरह आणा होया? आणा तो के होया ताऊ, मन्ने तो घणे हाथ पा जोड़ लिया अगला के। अगले साफ नाट गए अर उनने रिश्ता तोड़ दिया। इब थारी छोरी ने कित्ते ब्याहियो। किसी बात करण लाग रहा केपी? कितने दिन हो गए रिश्ता राखे ने, न्यू क्यूकर तोड़ दिया उनने? तो अगले कै दिन बाट देखें? थम तो अगला महीना, फिर 2 महीने, 4 महीने, नाट गए अगले, बोले हम कोनी करणा रिश्ता। फिर मन्ने तेरे ते कही थी केपी, किसे तरह मना लिए उनने। तो कोनी माने ना 6 महीने खातर अगले। तो बाबू, कसूर तो थारा है। मन्ने कही थी ना, पहला छोरी का ब्याह कर लो, पर ना, उसका भोभा भरणा जरूरी था रुपया तै। कर लो इब ब्याह, इब सारे गांव में बेइज्जती होगी। जब एक छोरी का एक बार रिश्ता टूट जाए ना बाबू, तो दोबारा ब्याह नहीं होया करे। तो इतनी बोलण क्यां तै लाग रही है, मेरे नू समझ में ना आंदी। घर पर क्या आपत्ति पड़गी, वा कोनी दिखदी तने? तने पहले कोनी दिखी? भाई, बकवास कर रहा। मौका देखे जा बोलण का, अक मन्ने कद सी मौका मिले। तो मैं चाल पड़ूंगा, पाँव पकड़ लूंगा उनके। कोई फायदा कोनी, अगले साफ नाट गए। जो सामान थारा जा रहा है ना सगाई आला, वो थारा उल्टा आ जाएगा। ठीक सै भाई। ठीक सै ताऊ। डूब का मर जाणा चाहिए इसे भाई ने, जो अपणी भाण की जिंदगी खराब कर गया। अर इस पाप के भागी तम सारे हो। तू, भगवान सजा देगा तमने। चुप हो जा, तने कहण लाग रहा हूँ मैं तने। ना होती। समझ गई? आज तो बोलूंगी मैं। क्यों बोलेगी तू? ताई गांव में मेरा बाटा है, ये एक छोरे के चक्कर में सारी जिंदगी बर्बाद कर दी। तो हटा ना बाबू, इसकी पर इससे। हाँ, तू रहेगा। जा बेटे, भीतर नहा ले। मन्ने कितना भीतर बाड़ लियो तमे। इब या गाल में सारे थू थू हो रही। गुंजन, तेरी नणद है वा, तेरी दुश्मन कोनी, जो तू उड़ान लाग रही नू, किसे ने बेरा, किसे ने ना बेरा, तू बोल बोल के सबने सुना देगी। माँ, मेरी नणद है ना, ज्यादा ही बोली हूँ, दर्द आया मन्ने भी उसका रिश्ता टूटा। तन्ने दर्द आवे ना, तो तू छाता में का कोने लिकड़े, टडावे कोने इतनी। अरे बेटी, अपना टेम खराब है। ठीक सै बाबू, मन्ने तो भलाई की सोच ली तो भी बुरा करया, और मैं किमे कह दूँ तो भी थारा बात चुभे है। एक दिन घर का नाश करेगा, बेचियो सब कहने। तू भीतर ना मर जा। माई, ए माँ। हाँ। के हो गया संदीप? वो बजरंग रोण लाग रहा है। क्यां तै रोवै है? मन्नै के बेरा। बजरंग, के बात होगी बेटा, रोवै क्यां तै तू? अरे चुप तो हो जा भाई। घर क्यां की है ना? रोवै है? बात के होगी? बेटा, बतावै नहीं गा तो हमनै क्यूकर बेरा पाटैगा? रोण तै किमे सॉल्यूशन हो जाएगा के? रिजल्ट आ रहा है। रिजल्ट आ गया। ठीक है। फेल हो गया के फिर? बेटा, रोवै ना। क्यों रोण लाग रहा है? फिर दोबारा पेपर दे लिए, पास हो जाएगा रे। कौन सी तेरी उम्र लिकड़ गई? मेरा सिलेक्शन हो गया आंटी। आईएएस बन गया मैं। तो बेटा, या तो इतनी बड़ी खुशखबरी है, तन्नै खुश होना चाहिए। तू मेहनत करी जा, तन्नै इसका फल मिलेगा। आज मिल गया ना। और के बेटा, दिन रात तन्नै एक कर दी थी, पास तो होना ही था। माँ, हलवा बना ले, देख खुशी का दिन आया है। हलवा नहीं, हम तो सारे को लाडू बंटवावांगे। और मन्नै तो सवा मणी बोली थी बाबा की, सवा मणी लगाऊंगी। हाँ माँ, इतनी जल्दी जल्दी तैयारी कर ले। हाँ, और अपणे घर नै भी फोन करके बता दे कि तू पास हो गया। करूँगा माँ। अरे ना बावला। इसे इसे मौके पर तो खुश होया करै, ना कि रोया करै। आज इसकी मेहनत सफल होगी। क्या ही का होश ना था, कदे टाइम पे खाणा पीणा नहीं, किताबां में बड़्या रहा करता हमेशा। माँ, तेरे इसने कितने कष्ट झेले हैं, इब सुख मिला है ना। संदीप, कष्ट मन्नै नहीं, थामनै सारयां नै झेले हैं। मेरे खातर के कोनी करया थामनै। बेटा मैं बणा के पढ़ाया हूँ माँ। बेटा, तेरे तै मन्नै अपणा बेटा माना है, कालजे का टुकड़ा हो रहा तू मेरा इब। क्यूकर ना करूंगी तेरे खातर? ना, ना, नहीं, बहुत करया मेरे खातर। मेरा फोन खराब हो गया था, इसने लैपटॉप लेके दिया मेरे खातर। और संदीप भाई, तेरे एहसान बहुत म्हारे पे। या बात का शर्मिंदा ना करे। अपणे के कदे एहसान ना होते, अर तमने तो म्हारा सपना पूरा करया नौकरी लाग के। सारा पाट गया यो पल्लड़, जाड्डा जा हा भीतर। ई तो को जाड्डा रह रहा ना, ये यो पाट रहे ना, सुई तो सीम दिए। गले पड़े सैं ये बाबू, फट्टे। बजरंग का फोन आया है। के कह था? वो आण लाग रहा है। आण लाग रहा है? के बात होगी फिर? आण लाग रहा है तो इतने दिन में आवा है मेरा बेटा। भुंडा मुंह क्यां तै कर रहे हो? माँ, खुशखबरी है। के खुशखबरी? बजरंग आईएएस लाग गया। हाँ? हाँ, और फुल्लां की तैयारी कर लो, खुशी के दिन आ गए अपने, गरीबी दूर हो जाएगी इब। ए मेरे परमात्मा। जो उसने सपना देख्या था, पूरा हो गया? पूरा हो गया बाबू। चोखी सुण ली म्हारी तो, म्हारी मेहनत सफल होगी मेरा बेटा। म्हारी कोनी, छोरे ने इतनी मेहनत करी है। आए, माँ बापां तै भी इतने दूर रहा मेरा बेटा इतने दिन है। इब किसे के ताने कोनी सुणने पड़ेंगे माँ। सही कहा बेटा। चलो, तैयारी करांगे फिर। बहुत सुणी हमने। सड़ देसी आजा, थाली थोड़ी तैयार करूंगी मेरे बेटे खातर। पानी पी ले। तू भी माला ठा री है? अरे दे। अरे। अरे दे दी। ना, ना, उसके। अच्छा, उसको। हाँ, खा लियो। एक दे दे मन्ने। अरे, तेरा दोस्त भी तो रह रहा है बा, उसतै तो मिल ले। अच्छा भाई, क्या कहना है? बहुत मुबारक हो भाई। बेटा, ये ये तो हमें बाबूजी करा करदार माँ। अच्छा, पकड़िए। हाँ। राम राम जी। राम जी। बधाई हो जी आपने भी। डिम्पल। आपने भी। संदीप को गाल। मेरा बेटा कामयाब कर दिया जी, मैं तो जिंदगी भर एहसान मानूंगी आपका। ना, ना जी, हमने कित, वो तो इसकी मेहनत है। बस जी, आपका भी आशीर्वाद है मेरे बेटा पे। माँ, गुंजन कड़े रहगी? गुंजन या खड़ी, आ जाए है ना? राम राम भाभी। राम राम। ठीक सो के? बधाई हो। आज कोनी कोसै? भाई, चुप रहा कर तू। चलो। कोई बात ना, बालक बुद्धि। आ जाओ भीतर नै, आ जाओ। आ जाओ बेटी। ठीक सै जी, इब इजाजत दो, बहुत सेवा पाणी करी थमने। ना जी, सेवा का मौका तो आपने दिया ही कोनी, 2-3 घंटे सारे रहे हो। सुणो मंजू जी, इब आप ही इस जाणकारी नै आगे बढ़ावांगे। ब्याह शादी कोई भी फंक्शन होगा ना, आपनै जरूर बुलाया करांगे। हाँ जी, क्यों नहीं, अपणा एक परिवार हो गया इब तो। हाँ जी। अरे जिंदगी भर भाईचारा रहेगा अपणा, इसी बात कोनी। आपने तो बहुत बड़ा एहसान कर दिया म्हारे ऊपर। ना ना जी, मैं क्या एहसान करूंगी। है ना बेटा? करे है माँ। हाँ। चलो। आ जा बेटा। क्या बात है? ना, कोई नहीं माँ। गेड़ा मारते रहियो। और ठीक। 2 मिनट बात करनी है। बोलो। जाओ। जाणा तो पड़ेगा, जो काम करण आए थे वो तो हो गया। इब याद आओगी कदे मेरी उड़ै थामी नै? अपणे माणसां की तो याद आया ए करै। जे होते आप भी पराए, तो 1 मिनट में भूल जाऊं। और आड़े भी रह सको था। किस हक तै? ना कोई रिश्तेदारी। हाँ, बस नू है, दोनों परिवार आळां की उठ बैठ सही होगी तो बोल चाल रहेगी सारी उम्र। कहणा के चाहो? साफ साफ। मैं ना तेरे तै ब्याह करणा चाहूँ। बोल। चाहूँ तो मैं भी नुए थी, पर कदे कह ही ना पाई। दिल की बात कहण लागे, दोनों प्यार करण लागे। बता दे इबे। किमे कोनी। बात तो मेरे सारी समझ में आ गई। इब या मेरी देवराणी बणेगी। क्यों नैना? हाँ भावे, बतावें इब तो। फिर इसी बात थी तो बता ए देंदे। बता दी बाबू, तुम ब्याह की तैयारी करो। सही काम हो गया बेटा यो भी। आज तो भगवान खुशी पे खुशी देण लग रहा है। और वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए, वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, देखो भाई, किसे किसे बालक में टैलेंट पा जा है। तो वो खूब पढ़े है और भाई नंबर भी बढ़िया हो हैं, लेकिन उसका घर कमजोर हो जाए है, ताकि फीस के रुपये भी कोनी पावें, तो वह घर के इसने किस तरह पढ़ावेंगे? और घर के कुछ थोड़ा बहुत करें मेहनत उस खातर, कट्ठा करें रुपया, तो भाई भाभी या फिर जो देराणी हो है और हो है इसमें भाई, उस पे ताने मारेंगे, क्यों खर्चा करो इस पे, अड़चन ल्यावेंगे। अड़चन ल्यावेंगे। तो भाई उनने भी साथ देना चाहिए, किसे बालक का हौसला तोड़ना नहीं चाहिए, आगे बढ़ाना चाहिए, जिस तरह मंजू जी होर ने करया था। और के नाता था इनका? सिर्फ इंसानियत का। इनने उसका पूरा साथ निभाया। और एक बात और है, नू कहा करें, जो हारेगा ना, वो ही जीतेगा। देखो भाई, अगर एक बार फेल हो जा तो के बात होगी रे? हौसला ना तोड़ो, कामयाबी फिर मिलेगी। दोबारा तैयारी करो। जो भाई इसमें कहाणी में मन्ने करके दिखाई है, कैरेक्टर था, आखिरी में आईएएस बण्या, अपने माँ बाप का सपना पूरा करया। और भाई जो इनने साथ दिया है ना, इनके वजह तै होया है। तो इस तरह साथ दो और भाई सपने पूरे करो। गुंजन, बिल्कुल भाई। कहना चाहो थे कुछ? हाँ जी, हाँ जी। भाई जो बालक मेहनत करे हैं, साल भर पढ़ाई करे हैं और फिर अगर 1-2 मिनट लेट हो जाए स्कूल के बाहर, ये भाई कॉलेज के बाहर उसने अंदर नहीं जाण देते हैं, तो भाई टीचर तै, सरकार तै अनुरोध है, आप प्लीज उनकी हेल्प करो, ऐसा मत करो, क्योंकि 1 मिनट में थारे उन बच्चे की जिंदगी खराब हो जाए। सही बात है गुंजन जी की। बिल्कुल भाई, और एक चीज और कहूंगा मैं, जो भाई बाहर पढ़े हैं ना, स्पेशल उनने खातर, वह भाई अपने माँ बाप के सपने का देखो, कई टाबर जाके उड़े बिगड़ जा हैं, वह पढ़ाई पर ध्यान कोन देंदे, और भाई गलत काम में पड़ जा हैं, अय्याशी करण लाग जा हैं। तो भाई अपने माँ बाप के सपने का देख के चालो, कितनी मेहनत करके वो थमने पढ़ाण लाग रहे हैं, उस पढ़ाई का उनने रिजल्ट ल्या के दिखाओ भाई। बिल्कुल भाई। वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।